अथ श्री गणेश कीलक स्तोत्रम्। दक्ष उवाच गणेश कीलकं ब्रह्मन् वद सर्वार्थदायकं मंत्रादिना विशेषेण सिद्धिदं पूर्णभावतः। मुग्धलुवाच कीलकेन विहीनाश्च मंत्रानेव सुखप्रदः। आदौ कीलकमेवं वै पठित्वा जपमाचरेत्। तथा वीर्ययुता मंत्रा नानासिद्धिप्रदायकाः भवन्ति नात्र संदेहः। कथयामि यथा श्रुतं समादिष्टं चांगीरसा मह्यं गुह्यतमं परं। सिद्धिदं वै गणेशस्य कीलकं शृणु मानद। अस्य श्री गणेश कीलकस्य शिव ऋषिः अनुष्टुप् छन्दः। श्री गणपतिर्देवता। ओम गं योगाय स्वाहा। ओम गं बीजं विद्या विद्याशक्ति गणप्रीत्यर्थे जपे विनियोगः। छन्दरिष्यान्तिनास्यांश्च कुर्यादादौ तथा परान्। एकाक्षरस्यैव दश्च षड्घ्नाचारेत सुधी। तथोऽध्यायेत् गणेशानं ज्योतिरूपधरं परं। मनोवाणी विहीनं च चतुर्भुज विराजितं। शुण्डादण्डमुखं पूर्णं द्रष्टुं नैव प्रशक्यते। विद्या विद्यासमायुक्तं विभूतिर्भुपासितम्। एवं ध्यात्वा गणेशानं मानसे पूजयेत् पृथक्। पंचोपचारकैर्दक्ष तथो जपं समाचरे। एकविंशतिवारं तु जपं कुर्यात् प्रजापते। तथो श्रोतं समुच्चार्य पाश्चात् सर्वसमाचरेत्। रूपं बलं श्रियं देहि यशो वीर्यं गजानन। मेधां प्रज्ञा तथा कीर्ति विघ्नराज नमोस्तुते। यथा देवादयः सर्वे कुण्ठिता दैत्यपैः कृता। तथा त्वं तन्निहत्य स्म करोषि वीर्यसंयुतान्। तथा मंत्रा गणेशान् कुण्ठिताश्च दुरात्मभिः। शापैश्च तान् सवीर्यांस्ते कुरुष्व त्वं नमो नमः। शक्तयः कुण्ठिता सर्वा स्मरेण त्वया प्रभो। ज्ञानयुक्ता सवीर्याश्च कृता विघ्नेश ते नमः। चराचरं जगत्सर्व सत्ताहीनं यदा भवेत्। त्वया सत्तायुधं ढुण्डे स्मरणेन कृतं च ते। तत्त्वानि वीर्यहीनानि यदा जातानि विघ्नप। स्मृत्या ते वीर्ययुक्तानि पुनर्जातानि ते नमः। ब्रह्माणि योगहीनानि जातानि स्मरणेन ते। यदा पुनर्गणेशान् योगयुक्तानि ते नमः। इत्यादिविदिदं सर्वं स्मरणेन च ते प्रभो। शक्तायुक्तं बभूवैव विघ्नेशाय नमो नमः। तथा मंत्रा गणेशान् वीर्यहीना बभूविरे। स्मरणेन पुनर्ढुण्डे वीर्ययुक्तांस् कुरुष्व ते। सर्वं शक्तसमायुक्तं मंत्रपूजादिकं प्रभो। मम नाम्ना भवतु ते वक्रतुण्डाय ते नमः। उत्कीलय महामन्त्रान् जपे स्तोत्रपाठतः। सर्वसिद्धिप्रदा मन्त्रा भवन्तु तत्प्रसादतः। गणेशान् नमस्तुभ्यं हेरम्बायैकदन्तिने। स्वानन्दवासिने तुभ्यं ब्रह्मणस्पतये नमः। गणेश कीलकमिदं कथितं ते प्रजापते। शिवप्रोक्तं तु मन्त्राणामुत्कीलनकरं परं। यः पठिष्यति भावेन जप्त्वा ते मन्त्रमुत्तमं। स सर्वसिद्धिमाप्नोति नानामन्त्रसमुद्भवान्। एनं त्यक्त्वा गणेशस्य मन्त्रं जपति नित्यदा। स सर्वफलहीनश्च जायते नात्र संशयः। सर्वसिद्धिकरं प्रोक्तं कीलकं परमाद्भुतं।
पुराणेन स्वयं शम्भुर्मन्त्रजा सिद्धिमाफलत् विष्णुर्ब्रह्मादयो देवा मुनयो योगिनः परे अनेन मन्त्रसिद्धिं ते लेभिरे च प्रजापते एलः कीलकमादन्वे कृत्वा मन्त्रपरायणः गतः स्वानन्दपुर्या स भक्तराजो बभूवः शस्त्रिको जडदेहेन ब्रह्माण्डमवलोक्यतु गणेशदर्शनेनैव ज्योतिरूप बभूवः। दक्ष उवाच एलो जडशरीरस्थ कथितं देवादिकैर्युतं ब्रह्माण्ड सददर्शैव तन्मे वद कुतूहलम् पुण्यराशिः स्वयं साक्षात् नरकादीन् महामते अपश्यंश्च कथं सोऽपि पापि दर्शनयोग्यकान्। मुग्धल उवाच विमानस्थः स्वयं राजा कृपया तान् ददर्शः गणेशानां जलस्थश्च शिवविष्णुमुखान् प्रभो स्वानन्दगे विमाने ये संस्थितास्थे शुभाशुभे योगरूपतया सर्वे दक्ष पश्यन्ति चाञ्जसा एतते कथितं सर्वमैलस्य चरितं शुभं यस्तृणोति सर्वैर्मर्त्यः भुक्तिं मुक्तिं लभेत् ध्रुवम्। गणेशकीलकं ब्रह्मन् वद सर्वार्थदायकं मन्त्रादिना विशेषेण सिद्धिदं पूर्णभावतः। मुग्धल उवाच किलकेन विहीनाश्च मन्त्रानेव सुखप्रदः आदौ किलकमेवं वै पठित्वा जपमाचरेत् तथा वीर्ययुता मन्त्रा नानासिद्धिप्रदायकाः भवन्ति नात्र सन्देहः कथयामि यथा श्रुतम्। समादिष्टं चाङ्गिरसा मह्यं गुह्यतमं परं सिद्धिदं वै गणेशस्य कीलकं शृणुमानद। अस्य श्रीगणेशकीलकस्य शिवऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीगणपतिर्देवता। ॐ गं योगाय स्वाहा ॐ गं बीजं विद्याशक्तिगणप्रीत्यर्थे जपे विनियोगः। छन्दरिष्यान्तिनास्यांश्च कुर्यादादौ तथा परान् एकाक्षरस्यैव दश्च षड्घ्नाचारेत् सुधी तथोऽध्यायेत् गणेशानं ज्योतिरूपधरं परं मनोवाणीविहीनं च चतुर्भुजविराजितं शुण्डादण्डमुखं पूर्णं द्रष्टुं नैव प्रशक्यते विद्यासमायुक्तं विभूतिर्भुपासितम् एवं ध्यात्वा गणेशानं मानसे पूजयेत् पृथक् पञ्चोपचारकैर्दक्ष तथो जपं समाचरेत् एकविंशतिवारं तु जपं कुर्यात् प्रजापते तथो श्रोतं समुच्चार्य पाश्चात् सर्वसमाचरेत् रूपं बलं श्रियं देहि यशो वीर्यं गजानन मेधां प्रज्ञा तथा कीर्ति विघ्नराज नमोऽस्तु ते। यथा देवादयः सर्वे कुण्ठिता दैत्यपैः कृता तथा त्वं तन्निहत्य स्म करोषि वीर्यसंयुतान् तथा मन्त्रा गणेशान् कुण्ठिताश्च दुरात्मभिः शापैश्च तान् वीर्यांस्ते कुरुष्व त्वं नमो नमः। शक्तयः कुण्ठिता सर्वा स्मरेण त्वया प्रभो ज्ञानयुक्ता सवीर्याश्च कृता विघ्नेश ते नमः। चराचरं जगत्सर्व सत्ताहीनं यदा भवेत् त्वया सत्तायुधं रुण्डे स्मरणेन कृतं च ते तत्त्वानि वीर्यहीनानि यदा जातानि विघ्नप स्मृत्या ते वीर्ययुक्तानि पुनर्जातानि ते नमः। ब्रह्माणि योगहीनानि जातानि स्मरणेन ते यदा पुनर्गणेशान् योगयुक्तानि ते नमः।
इत्यादिविदिदं सर्वं स्मरणेन च ते प्रभो शक्तायुक्तं बभूवैव विघ्नेशाय नमो नमः। तथा मन्त्रा गणेशान् वीर्यहीना बभूविरे स्मरणेन पुनर्दृढे वीर्ययुक्तांस्कुरुष्वते। सर्वं शक्तसमायुक्तं मन्त्रपूजादिकं प्रभो मम नाम्ना भवतु ते वक्रतुण्डाय ते नमः। उत्कीलय महामन्त्रान् जपे स्तोत्रपाठतः सर्वसिद्धिप्रदा मन्त्रा भवन्तु तत्प्रसादतः। गणेशान नमस्तुभ्यं हेरम्बायैकदन्तिने स्वानन्दवासिने तुभ्यं ब्रह्मणस्पतये नमः। गणेश किलकमिदं कथितं ते प्रजापते शिवप्रोक्तं तु मन्त्राणामुत्कीलनकरं परं य पठिष्यति भावेन जप्त्वा ते मन्त्रमुत्तमं स सर्वसिद्धिमाप्नोति नानामन्त्रसमुद्भवान्। एनं त्यक्त्वा गणेशस्य मन्त्रं जपति नित्यदा स सर्वफलहीनश्च जायते नात्र संशयः। सर्वसिद्धिकरं प्रोक्तं कीलकं परमाद्भुतं पुराणेन स्वयं शम्भुर्मन्त्रजा सिद्धिमाफलत्। विष्णुर्ब्रह्मादयो देवा मुनयो योगिनः परे अनेन मन्त्रसिद्धिं ते लेभिरे च प्रजापते। एलः कीलकमादन्वे कृत्वा मन्त्रपरायणः गतः स्वानन्दपुर्यास भक्तराजो बभूवः। शस्त्रिको जडदेहेन ब्रह्माण्डमवलोक्यतु गणेशदर्शनेनैव ज्योतिरूप बभूवः। दक्ष उवाच एलो जडशरीरस्थ कथितं देवादिकैर्युतं ब्रह्माण्ड सददर्शैव तन्मे वद कुतूहलम्। पुण्यराशिः स्वयं साक्षात् नरकादीन् महामते अपश्यंस कथं सोऽपि पापि दर्शनयोग्यकान्। मुग्धल उवाच विमानस्थ स्वयं राजा कृपया तान् ददर्शः गणेशानां जडस्थश्च शिवविष्णुमुखान् प्रभो। स्वानन्दगे विमाने ये संस्थितास्थे शुभाशुभे योगरूपतया सर्वे दक्ष पश्यन्ति चाञ्जसा। एतते कथितं सर्वमैलस्य चरितं शुभं यस्तृणोति सर्वैर्मर्त्यः भुक्तिं मुक्तिं लभेत् ध्रुवम्। गणेशकीलकं ब्रह्मन् वद सर्वार्थदायकं मन्त्रादिना विशेषेण सिद्धिदं पूर्णभावतः। मुग्धलुवाच किलकेन विहीनाश्च मन्त्रानेव सुखप्रदः आदौ किलकमेवं वै पठित्वा जपमाचरेत्। तदा वीर्ययुता मन्त्रा नानासिद्धिप्रदायकाः भवन्ति नात्र सन्देहः कथयामि यथा श्रुतम्। समादिष्टं चाङ्गिरसा मह्यं गुह्यतमं परं सिद्धिदं वै गणेशस्य कीलकं शृणुमानद। अस्य श्रीगणेशकीलकस्य शिवऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीगणपतिर्देवता। ॐ गं योगाय स्वाहा ॐ गं बीजं विद्याशक्तिगणप्रीत्यर्थे जपे विनियोगः। छन्दरिष्यान्तिनास्यांश्च कुर्यादादौ तथा परान् एकाक्षरस्यैव दश्च षड्घ्नाचारेत सुधी। तथोऽध्यायेत् गणेशानं ज्योतिरूपधरं परं मनोवाणीविहीनं च चतुर्भुजविराजितं शुण्डादण्डमुखं पूर्णं द्रष्टुं नैव प्रशक्यते। विद्यासमायुक्तं विभूतिर्भुपासितम् एवं ध्यात्वा गणेशानं मानसे पूजयेत् पृथक्
पंचोपचारकैर्दच्छ तथो जपं समाचरे। एकविंशतिवारं तु जपं कुर्यात् प्रजापते। तथो श्रोतं समुच्चार्य पाश्चात् सर्वसमाचरेत्। रूपं बलं श्रियं देहि यशो वीर्यं गजानन। मेधां प्रज्ञा तथा कीर्ति विघ्नराज नमोऽस्तुते। यथा देवादयः सर्वे कुण्ठिता दैत्यपैः कृता तथा त्वं तन्निहत्य स्म करोषि वीर्यसंयुतान्। तथा मन्त्रा गणेशान् कुण्ठिताश्च दुरात्मभिः शापैश्च तान् सवीर्यांस्ते कुरुष्व त्वं नमो नमः। शक्तयः कुण्ठिता सर्वा स्मरेण स्वया प्रभो। ज्ञानयुक्ता सवीर्याश्च कृता विघ्नेश ते नमः। चराचरं जगत्सर्व सत्ताहीनं यदा भवेत् त्वया सत्तायुधं रुण्डे स्मरणेन कृतं च ते। तत्त्वानि वीर्यहीनानि यदा जातानि विघ्नप स्मृत्या ते वीर्ययुक्तानि पुनर्जातानि ते नमः। ब्रह्माणि योगहीनानि जातानि स्मरणेन ते यदा पुनर्गणेशान् योगयुक्तानि ते नमः। इत्यादिविदिदं सर्वं स्मरणेन च ते प्रभो। शक्तायुक्तं बभूवैव विघ्नेशाय नमो नमः। तथा मन्त्रा गणेशान् वीर्यहीना बभूविरे स्मरणेन पुनर्दृढे वीर्ययुक्तांस्कुरुष्व ते। सर्वं शक्तसमायुक्तं मन्त्रपूजादिकं प्रभो। मम नाम्ना भवतु ते वक्रतुण्डाय ते नमः। उत्कीलय महामन्त्रान् जपे स्तोत्रपाठतः सर्वसिद्धिप्रदा मन्त्रा भवन्तु तत्प्रसादतः। गणेशान् नमस्तुभ्यं हेरम्बायैकदन्तिने स्वानन्दवासिने तुभ्यं ब्रह्मणस्पतये नमः। गणेश किलकमिदं कथितं ते प्रजापते। शिवप्रोक्तं तु मन्त्राणामुत्कीलनकरं परं। यः पठिष्यति भावेन जप्त्वा ते मन्त्रमुत्तमं स सर्वसिद्धिमाप्नोति नानामन्त्रसमुद्भवान्। एनं त्यक्त्वा गणेशस्य मन्त्रं जपति नित्यदा स सर्वफलहीनश्च जायते नात्र संशयः। सर्वसिद्धिकरं प्रोक्तं कीलकं परमाद्भुतं। पुराणेन स्वयं शम्भुर्मन्त्रजा सिद्धिमाफलत्। विष्णुर्ब्रह्मादयो देवा मुनयो योगिनः परे। अनेन मन्त्रसिद्धिं ते लेभिरे च प्रजापते। एलः कीलकमादन्वे कृत्वा मन्त्रपरायणः गतः स्वानन्दपुर्यास भक्तराजो बभूवः। शस्त्रिको जडदेहेन ब्रह्माण्डमवलोक्यतु गणेशदर्शनेनैव ज्योतिरूप बभूवः। दक्ष उवाच एलो जडशरीरस्थ कथितं देवादिकैर्युतं ब्रह्माण्ड सददर्शैव तन्मे वद कुतूहलम्। पुण्यराशिः स्वयं साक्षात् नरकादीन महामते अपश्यंश्च कथं सोऽपि पापि दर्शनयोग्यकान्। मुग्धल उवाच विमानस्थः स्वयं राजा कृपया तान् ददर्शः। गणेशानां जडस्थश्च शिवविष्णुमुखान् प्रभो। स्वानन्दगे विमाने ये संस्थितास्थे शुभाशुभे योगरूपतया सर्वे दक्ष पश्यन्ति चाञ्जसा। एतते कथितं सर्वमैलस्य चरितं शुभं यस्तृणोति सर्वैर्मर्त्यः भुक्तिं मुक्तिं लभेत् ध्रुवम्। गणेशकीलकं ब्रह्मन् वद सर्वार्थदायकं मन्त्रादिना विशेषेण सिद्धिदं पूर्णभावतः। मुग्धलुवाच कीलकेन विहीनाश्च मन्त्रानेव सुखप्रदः
आदौ कीलकमेवं वै पठित्वा जपमाचरेत् तथा वीर्ययुता मन्त्रा नानासिद्धिप्रदायकाः भवन्ति नात्र सन्देहः कथयामि यथा श्रुतम् समादिष्टं चाङ्गिरसा मह्यं गुह्यतमं परं सिद्धिदं वै गणेशस्य कीलकं शृणुमानद अस्य श्रीगणेशकीलकस्य शिवऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीगणपतिर्देवता ॐ गं योगाय स्वाहा ॐ गं बीजं विद्याशक्तिगणप्रीत्यर्थे जपे विनियोगः छन्दरिष्यान्तिनास्यांश्च कुर्यादादौ तथा परान् एकाक्षरस्यैव दश्च षड्घ्नाचारेत सुधी तथोऽध्यायेत् गणेशानं ज्योतिरूपधरं परं मनोवाणीविहीनं च चतुर्भुजविराजितं शुण्डादण्डमुखं पूर्णं द्रष्टुं नैव प्रशक्यते विद्यासमायुक्तं विभूतिर्भुपासितम् एवं ध्यात्वा गणेशानं मानसे पूजयेत् पृथक् पञ्चोपचारकैर्दच्छ तथो जपं समाचरे एकविंशतिवारं तु जपं कुर्यात् प्रजापते तथो श्रोतं समुच्चार्य पाश्चात् सर्वसमाचरेत् रूपं बलं श्रियं देहि यशो वीर्यं गजानन मेधां प्रज्ञा तथा कीर्ति विघ्नराज नमोऽस्तुते यथा देवादयः सर्वे कुण्ठिता दैत्यपैः कृता तथा त्वं तन्निहत्य स्म करोषि वीर्यसंयुतान् तथा मन्त्रा गणेशान् कुण्ठिताश्च दुरात्मभिः शापैश्च तान् सवीर्यांस्ते कुरुष्व त्वं नमो नमः शक्तयः कुण्ठिता सर्वा स्मरेण त्वया प्रभो ज्ञानयुक्ता सवीर्याश्च कृता विघ्नेश ते नमः चराचरं जगत्सर्व सत्ताहीनं यदा भवेत् त्वया सत्तायुधं ढुण्डे स्मरणेन कृतं च ते तत्त्वानि वीर्यहीनानि यदा जातानि विघ्नप स्मृत्या ते वीर्ययुक्तानि पुनर्जातानि ते नमः ब्रह्माणि योगहीनानि जातानि स्मरणेन ते यदा पुनर्गणेशान् योगयुक्तानि ते नमः इत्यादिविदिदं सर्वं स्मरणेन च ते प्रभो शक्तायुक्तं बभूवैव विघ्नेशाय नमो नमः तथा मन्त्रा गणेशान् वीर्यहीना बभूविरे स्मरणेन पुनर्ढुण्डे वीर्ययुक्तांस्कुरुष्व ते सर्वं शक्तसमायुक्तं मन्त्रपूजादिकं प्रभो मम नाम्ना भवतु ते वक्रतुण्डाय ते नमः उत्कीलय महामन्त्रान् जपे स्तोत्रपाठतः सर्वसिद्धिप्रदा मन्त्रा भवन्तु तत्प्रसादतः गणेशान् नमस्तुभ्यं हेरम्बायैकदन्तिने स्वानन्दवासिने तुभ्यं ब्रह्मणस्पतये नमः गणेशकीलकमिदं कथितं ते प्रजापते शिवप्रोक्तं तु मन्त्राणामुत्कीलनकरं परं यः पठिष्यति भावेन जप्त्वा ते मन्त्रमुत्तमं स सर्वसिद्धिमाप्नोति नानामन्त्रसमुद्भवान् एनं त्यक्त्वा गणेशस्य मन्त्रं जपति नित्यदा स सर्वफलहीनश्च जायते नात्र संशयः सर्वसिद्धिकरं प्रोक्तं कीलकं परमाद्भुतं पुराणेन स्वयं शम्भुर्मन्त्रजा सिद्धिमाफलत् विष्णुर्ब्रह्मादयो देवा मुनयो योगिनः परे अनेन मन्त्रसिद्धिं ते लेभिरे च प्रजापते एलः कीलकमादन्वे कृत्वा मन्त्रपरायणः गतः स्वानन्दपुर्यास भक्तराजो बभूवः शस्त्रिको जडदेहेन
ब्रह्माण्डमवलोक्य तु गणेशदर्शनेनैव ज्योतिरूप बभूवः। दक्ष उवाच एलो जडशरीरस्थ कथितं देवादिकैर्युतं ब्रह्माण्ड सददर्शैव तन्मे वद कुतूहलम्। पुण्यराशिः स्वयं साक्षात् नरकादीन् महामते अपश्यंश्च कथं सोऽपि पापि दर्शनयोग्यकान्। मुग्धल उवाच विमानस्थः स्वयं राजा कृपया तान् ददर्शः। गणेशानां जलस्थश्च शिवविष्णुमुखान् प्रभो स्वानन्दगे विमाने ये संस्थितास्थे शुभाशुभे योगरूपतया सर्वे दक्ष पश्यन्ति चाञ्जसा। एतते कथितं सर्वमैलस्य चरितं शुभं यस्तृणोति सर्वैर्मर्त्यः भुक्तिं मुक्तिं लभेत् ध्रुवम्। गणेशकीलकं ब्रह्मन् वद सर्वार्थदायकं मन्त्रादिना विशेषेण सिद्धिदं पूर्णभावतः। मुग्धल उवाच किलकेन विहीनाश्च मन्त्रानेव सुखप्रदः। आदौ किलकमेवं वै पठित्वा जपमाचरेत् तथा वीर्ययुता मन्त्रा नानासिद्धिप्रदायकाः भवन्ति नात्र सन्देहः कथयामि यथा श्रुतम्। समादिष्टं चाङ्गिरसा मह्यं गुह्यतमं परं सिद्धिदं वै गणेशस्य कीलकं शृणुमानद। अस्य श्रीगणेशकीलकस्य शिवऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीगणपतिर्देवता। ॐ गं योगाय स्वाहा ॐ गं बीजं विद्या विद्याशक्तिगणप्रीत्यर्थे जपे विनियोगः। छन्दरिष्यान्तिनास्यांश्च कुर्यादादौ तथा परान् एकाक्षरस्यैव दश्च षड्घ्नाचारेत् सुधी तथोऽध्यायेत् गणेशानं ज्योतिरूपधरं परं मनोवाणीविहीनं च चतुर्भुज विराजितं शुण्डादण्डमुखं पूर्णं द्रष्टुं नैव प्रशक्यते। विद्या विद्यासमायुक्तं विभूतिर्भुपासितम् एवं ध्यात्वा गणेशानं मानसे पूजयेत् पृथक् पञ्चोपचारकैर्दक्ष तथो जपं समाचरेत्। एकविंशतिवारं तु जपं कुर्यात् प्रजापते तथो श्रोतं समुच्चार्य पाश्चात् सर्वसमाचरेत्। रूपं बलं श्रियं देहि यशो वीर्यं गजानन मेधां प्रज्ञा तथा कीर्ति विघ्नराज नमोऽस्तु ते। यथा देवादयः सर्वे कुण्ठिता दैत्यपैः कृता तथा त्वं तन्निहत्य स्म करोषि वीर्यसंयुतान्। तथा मन्त्रा गणेशान् कुण्ठिताश्च दुरात्मभिः शापैश्च तान् वीर्यांस्ते कुरुष्व त्वं नमो नमः। शक्तयः कुण्ठिता सर्वा स्मरेण त्वया प्रभो ज्ञानयुक्ता सवीर्याश्च कृता विघ्नेश ते नमः। चराचरं जगत्सर्व सत्ताहीनं यदा भवेत् त्वया सत्तायुधं रुण्डे स्मरणेन कृतं च ते। तत्त्वानि वीर्यहीनानि यदा जातानि विघ्नप स्मृत्या ते वीर्ययुक्तानि पुनर्जातानि ते नमः। ब्रह्माणि योगहीनानि जातानि स्मरणेन ते यदा पुनर्गणेशान् योगयुक्तानि ते नमः। इत्यादिविदिदं सर्वं स्मरणेन च ते प्रभो शक्तायुक्तं बभूवैव विघ्नेशाय नमो नमः। तथा मन्त्रा गणेशान् वीर्यहीना बभूविरे स्मरणेन पुनर्दृढे वीर्ययुक्तांस्कुरुष्व ते। सर्वं शक्तसमायुक्तं मन्त्रपूजादिकं प्रभो मम नाम्ना भवतु ते
वक्रतुण्डाय ते नमः। उत्कीलय महामन्त्रान् जपे स्तोत्रपाठतः। सर्वसिद्धिप्रदा मन्त्रा भवन्तु तत्प्रसादतः। गणेशान नमस्तुभ्यं हेरम्बायैकदन्तिने। स्वानन्दवासिने तुभ्यं ब्रह्मणस्पतये नमः। गणेश किलकमिदं कथितं ते प्रजापते। शिवप्रोक्तं तु मन्त्राणामुत्कीलनकरं परं। यः पठिष्यति भावेन जप्त्वा ते मन्त्रमुत्तमं स सर्वसिद्धिमाप्नोति नानामन्त्रसमुद्भवान्। एनं त्यक्त्वा गणेशस्य मन्त्रं जपति नित्यदा स सर्वफलहीनश्च जायते नात्र संशयः। सर्वसिद्धिकरं प्रोक्तं कीलकं परमाद्भुतं। पुराणेन स्वयं शम्भुर्मन्त्रजा सिद्धिमाफलत्। विष्णुर्ब्रह्मादयो देवा मुनयो योगिनः परे। अनेन मन्त्रसिद्धिं ते लेभिरे च प्रजापते। एलः कीलकमादन्वे कृत्वा मन्त्रपरायणः। गतः स्वानन्दपुर्या स भक्तराजो बभूवः। शस्त्रिको जडदेहेन ब्रह्माण्डमवलोक्य तु गणेशदर्शनेनैव ज्योतिरूप बभूवः। दक्ष उवाच एलो जडशरीरस्थ कथितं देवादिकैर्युतं। ब्रह्माण्ड सददर्शैव तन्मे वद कुतूहलम्। पुण्यराशिः स्वयं साक्षात् नरकादीन् महामते। अपश्यंस कथं सोऽपि पापि दर्शनयोग्यकान्। मुग्धल उवाच विमानस्थः स्वयं राजा कृपया तान् ददर्शः। गणेशानां जडस्थश्च शिवविष्णुमुखान् प्रभो। स्वानन्दगे विमाने ये संस्थितास्थे शुभाशुभे। योगरूपतया सर्वे दक्ष पश्यन्ति चाञ्जसा। एतते कथितं सर्वमैलस्य चरितं शुभं। यस्तृणोति सर्वैर्मर्त्यः भुक्तिं मुक्तिं लभेत् ध्रुवम्। गणेशकीलकं ब्रह्मन् वद सर्वार्थदायकं। मन्त्रादिना विशेषेण सिद्धिदं पूर्णभावतः। मुग्धलुवाच किलकेन विहीनाश्च मन्त्रानेव सुखप्रदः। आदौ किलकमेवं वै पठित्वा जपमाचरेत्। तदा वीर्ययुता मन्त्रा नानासिद्धिप्रदायकाः भवन्ति नात्र सन्देहः। कथयामि यथा श्रुतम्। समादिष्टं चाङ्गिरसा मह्यं गुह्यतमं परम्। सिद्धिदं वै गणेशस्य कीलकं शृणुमानद। अस्य श्रीगणेशकीलकस्य शिवऋषिः अनुष्टुप् छन्दः। श्रीगणपतिर्देवता। ॐ गं योगाय स्वाहा। ॐ गं बीजं विद्याशक्तिगणप्रीत्यर्थे जपे विनियोगः। छन्दरिष्यान्तिनास्यांश्च कुर्यादादौ तथा परान्। एकाक्षरस्यैव दश्च षड्घ्नाचारेत सुधी। तथोऽध्यायेत् गणेशानं ज्योतिरूपधरं परम्। मनोवाणीविहीनं च चतुर्भुजविराजितं। शुण्डादण्डमुखं पूर्णं द्रष्टुं नैव प्रशक्यते। विद्यासमायुक्तं विभूतिर्भुपासितम्। एवं ध्यात्वा गणेशानं मानसे पूजयेत् पृथक्। पञ्चोपचारकैर्दक्ष तथो जपं समाचरेत्। 21वारं तु जपं कुर्यात् प्रजापते। तथो श्रोतं समुच्चार्य पाश्चात् सर्वसमाचरेत्। रूपं बलं श्रियं देहि यशो वीर्यं गजानन। मेधां प्रज्ञा तथा कीर्ति विघ्नराज नमोऽस्तु ते।
यथा देवादयः सर्वे कुण्ठिता दैत्यपैः कृता तथा त्वं तन्निहत्य स्म करोसि वीर्यसंयुतान् तथा मन्त्रा गणेशान् कुण्ठिताश्च दुरात्मभिः शापैश्च तान् सवीर्यांस्ते कुरुस्व त्वं नमो नमः। शक्तयः कुण्ठिता सर्वा स्मरेण त्वया प्रभो ज्ञानयुक्ता सवीर्याश्च कृता विघ्नेश ते नमः। चराचरं जगत्सर्व सत्ताहीनं यदा भवेत् त्वया सत्तायुधं रुण्डे स्मरणेन कृतं च ते तत्त्वानि वीर्यहीनानि यदा जातानि विघ्नप स्मृत्या ते वीर्ययुक्तानि पुनर्जातानि ते नमः। ब्रह्माणि योगहीनानि जातानि स्मरणेन ते यदा पुनर्गणेशान् योगयुक्तानि ते नमः। इत्यादिविदिदं सर्वं स्मरणेन च ते प्रभो शक्तायुक्तं बभूवैव विघ्नेशाय नमो नमः। तथा मन्त्रा गणेशान् वीर्यहीना बभूविरे स्मरणेन पुनर्दृढे वीर्ययुक्तांस्कुरुस्व ते सर्वं शक्तसमायुक्तं मन्त्रपूजादिकं प्रभो मम नाम्ना भवतु ते वक्रतुण्डाय ते नमः। उत्कीलय महामन्त्रान् जपे स्तोत्रपाठतः सर्वसिद्धिप्रदा मन्त्रा भवन्तु तत्प्रसादतः। गणेशान् नमस्तुभ्यं हेरम्बायैकदन्तिने स्वानन्दवासिने तुभ्यं ब्रह्मणस्पतये नमः। गणेश किलकमिदं कथितं ते प्रजापते शिवप्रोक्तं तु मन्त्राणामुत्कीलनकरं परं यः पठिष्यति भावेन जप्त्वा ते मन्त्रमुत्तमं स सर्वसिद्धिमाप्नोति नानामन्त्रसमुद्भवान्। एनं त्यक्त्वा गणेशस्य मन्त्रं जपति नित्यदा स सर्वफलहीनश्च जायते नात्र संशयः। सर्वसिद्धिकरं प्रोक्तं कीलकं परमाद्भुतं पुराणेन स्वयं शम्भुर्मन्त्रजा सिद्धिमाफलत्। विष्णुर्ब्रह्मादयो देवा मुनयो योगिनः परे अनेन मन्त्रसिद्धिं ते लेभिरे च प्रजापते। एलः कीलकमादन्वे कृत्वा मन्त्रपरायणः गतः स्वानन्दपुर्या स भक्तराजो बभूवः। शस्त्रिको जडदेहेन ब्रह्माण्डमवलोक्यतु गणेशदर्शनेनैव ज्योतिरूप बभूवः। दक्ष उवाच एलो जडशरीरस्थ कथितं देवादिकैर्युतं ब्रह्माण्ड सददर्शैव तन्मे वद कुतूहलम्। पुण्यराशिः स्वयं साक्षात् नरकादीन महामते अपश्यंश्च कथं सोऽपि पापि दर्शनयोग्यकान्। मुग्धल उवाच विमानस्थः स्वयं राजा कृपया तान् ददर्शः। गणेशानां जडस्थश्च शिवविष्णुमुखान् प्रभो स्वानन्दगे विमाने ये संस्थितास्थे शुभाशुभे योगरूपतया सर्वे दक्ष पश्यन्ति चाञ्जसा। एतते कथितं सर्वमैलस्य चरितं शुभं यस्तृणोति सर्वैर्मर्त्यः भुक्तिं मुक्तिं लभेत् ध्रुवम्। गणेशकीलकं ब्रह्मन् वद सर्वार्थदायकं मन्त्रादिना विशेषेण सिद्धिदं पूर्णभावतः। मुग्धल उवाच किलकेन विहीनाश्च मन्त्रानेव सुखप्रदः आदौ किलकमेवं वै पठित्वा जपमाचरेत् तदा वीर्ययुता मन्त्रा नानासिद्धिप्रदायकाः भवन्ति नात्र सन्देहः कथयामि यथा श्रुतम्। समादिष्टं चाङ्गिरसा मह्यं गुह्यतमं परं
सिद्धिदं वै गणेशस्य कीलकं शृणुमानद अस्य श्रीगणेशकीलकस्य शिवऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीगणपतिर्देवता ॐ गं योगाय स्वाहा ॐ गं बीजं विद्याशक्तिगणप्रीत्यर्थे जपे विनियोगः छन्दरिष्यान्तिनास्यांश्च कुर्यादादौ तथा परान् एकाक्षरस्यैव दश्च षड्घ्नाचारेत सुधी तथोऽध्यायेत् गणेशानं ज्योतिरूपधरं परं मनोवाणीविहीनं च चतुर्भुजविराजितं शुण्डादण्डमुखं पूर्णं द्रष्टुं नैव प्रशक्यते विद्यासमायुक्तं विभूतिर्भुपासितम् एवं ध्यात्वा गणेशानं मानसे पूजयेत् पृथक् पञ्चोपचारकैर्दच्छ तथो जपं समाचरे एकविंशतिवारं तु जपं कुर्यात् प्रजापते तथो श्रोतं समुच्चार्य पाश्चात् सर्वसमाचरेत् रूपं बलं श्रियं देहि यशो वीर्यं गजानन मेधां प्रज्ञा तथा कीर्ति विघ्नराज नमोऽस्तु ते यथा देवादयः सर्वे कुण्ठिता दैत्यपैः कृता तथा त्वं तन्निहत्य स्म करोषि वीर्यसंयुतान् तथा मन्त्रा गणेशान् कुण्ठिताश्च दुरात्मभिः शापैश्च तान् सवीर्यांस्ते कुरुष्व त्वं नमो नमः शक्तयः कुण्ठिता सर्वा स्मरेण त्वया प्रभो ज्ञानयुक्ता सवीर्याश्च कृता विघ्नेश ते नमः चराचरं जगत्सर्व सत्ताहीनं यदा भवेत् त्वया सत्तायुधं ढुण्डे स्मरणेन कृतं च ते तत्त्वानि वीर्यहीनानि यदा जातानि विघ्नप स्मृत्या ते वीर्ययुक्तानि पुनर्जातानि ते नमः ब्रह्माणि योगहीनानि जातानि स्मरणेन ते यदा पुनर्गणेशान् योगयुक्तानि ते नमः इत्यादिविदिदं सर्वं स्मरणेन च ते प्रभो शक्तायुक्तं बभूवैव विघ्नेशाय नमो नमः तथा मन्त्रा गणेशान् वीर्यहीना बभूविरे स्मरणेन पुनर्ढुण्डे वीर्ययुक्तांस्कुरुष्व ते सर्वं शक्तसमायुक्तं मन्त्रपूजादिकं प्रभो मम नाम्ना भवतु ते वक्रतुण्डाय ते नमः उत्कीलय महामन्त्रान् जपे स्तोत्रपाठतः सर्वसिद्धिप्रदा मन्त्रा भवन्तु तत्प्रसादतः गणेशान् नमस्तुभ्यं हेरम्बायैकदन्तिने स्वानन्दवासिने तुभ्यं ब्रह्मणस्पतये नमः गणेशकीलकमिदं कथितं ते प्रजापते शिवप्रोक्तं तु मन्त्राणामुत्कीलनकरं परं यः पठिष्यति भावेन जप्त्वा ते मन्त्रमुत्तमं स सर्वसिद्धिमाप्नोति नानामन्त्रसमुद्भवान् एनं त्यक्त्वा गणेशस्य मन्त्रं जपति नित्यदा स सर्वफलहीनश्च जायते नात्र संशयः सर्वसिद्धिकरं प्रोक्तं कीलकं परमाद्भुतं पुराणेन स्वयं शम्भुर्मन्त्रजा सिद्धिमाफलत् विष्णुर्ब्रह्मादयो देवा मुनयो योगिनः परे अनेन मन्त्रसिद्धिं ते लेभिरे च प्रजापते एलः कीलकमादन्वे कृत्वा मन्त्रपरायणः गतः स्वानन्दपुर्यास भक्तराजो बभूवः शस्त्रिको जडदेहेन ब्रह्माण्डमवलोक्यतु गणेशदर्शनेनैव ज्योतिरूप बभूवः दक्ष उवाच एलो जडशरीरस्थ कथितं देवादिकैर्युतं ब्रह्माण्ड सददर्शैव तन्मे वद कुतूहलम्
पुण्यराशि स्वयं साक्षात् नरकादीन महामते अपश्यंस कथं सोऽपि पापि दर्शनयोग्यकान्। मुग्धल उवाच विमानस्थ स्वयं राजा कृपया तान् ददर्शः। गणेशानां जलस्थश्च शिवविष्णुमुखान् प्रभो स्वानन्दगे विमाने ये संस्थितास्थे शुभाशुभे। योगरूपतया सर्वे दक्ष पश्यन्ति चाञ्जसा। एतते कथितं सर्वमैलस्य चरितं शुभं। यस्तृणोति सर्वैर्मर्त्यः भुक्तिं मुक्तिं लभेत् ध्रुवम्। गणेशकिलकं ब्रह्मन् वद सर्वार्थदायकं। मन्त्रादिना विशेषेण सिद्धिदं पूर्णभावतः। मुग्धल उवाच किलकेन विहीनाश्च मन्त्रानेव सुखप्रदः। आदौ किलकमेवं वै पठित्वा जपमाचरेत्। तथा वीर्ययुता मन्त्रा नानासिद्धिप्रदायकाः भवन्ति नात्र सन्देहः। कथयामि यथा श्रुतम्। समादिष्टं चाङ्गिरसा मह्यं गुह्यतमं परम्। सिद्धिदं वै गणेशस्य किलकं शृणुमानद। अस्य श्रीगणेशकिलकस्य शिवऋषिः अनुष्टुप् छन्दः। श्रीगणपतिर्देवता ॐ गं योगाय स्वाहा। ॐ गं बीजं विद्या विद्याशक्तिगणप्रीत्यर्थे जपे विनियोगः। छन्दरिष्यान्तिनास्यांश्च कुर्यादादौ तथा परान्। एकाक्षरस्यैव दश्च षड्घ्नाचारेत् सुधी। तथोऽध्यायेत् गणेशानं ज्योतिरूपधरं परं। मनोवाणीविहीनं च चतुर्भुज विराजितं। शुण्डादण्डमुखं पूर्णं द्रष्टुं नैव प्रशक्यते। विद्या विद्यासमायुक्तं विभूतिर्भुपासितम्। एवं ध्यात्वा गणेशानं मानसे पूजयेत् पृथक्। पञ्चोपचारकैर्दक्ष तथो जपं समाचरेत्। 21वारं तु जपं कुर्यात् प्रजापते। तथो श्रोतं समुच्चार्य पाश्चात् सर्वसमाचरेत्। रूपं बलं श्रियं देहि यशो वीर्यं गजानन। मेधां प्रज्ञा तथा कीर्ति विघ्नराज नमोऽस्तु ते। यथा देवादयः सर्वे कुण्ठिता दैत्यपैः कृता। तथा त्वं तन्निहत्य स्म करोषि वीर्यसंयुतान्। तथा मन्त्रा गणेशान् कुण्ठिताश्च दुरात्मभिः। शापैश्च तान् सवीर्यांस्ते कुरुष्व त्वं नमो नमः। शक्तयः कुण्ठिता सर्वा स्मरेण त्वया प्रभो। ज्ञानयुक्ता सवीर्याश्च कृता विघ्नेश ते नमः। चराचरं जगत्सर्व सत्ताहीनं यदा भवेत्। त्वया सत्तायुधं रुण्डे स्मरणेन कृतं च ते। तत्त्वानि वीर्यहीनानि यदा जातानि विघ्नप। स्मृत्या ते वीर्ययुक्तानि पुनर्जातानि ते नमः। ब्रह्माणि योगहीनानि जातानि स्मरणेन ते। यदा पुनर्गणेशान् योगयुक्तानि ते नमः। इत्यादिविदिदं सर्वं स्मरणेन च ते प्रभो। शक्तायुक्तं बभूवैव विघ्नेशाय नमो नमः। तथा मन्त्रा गणेशान् वीर्यहीना बभूविरे। स्मरणेन पुनर्दृढे वीर्ययुक्तांस्कुरुष्व ते। सर्वं शक्तसमायुक्तं मन्त्रपूजादिकं प्रभो। मम नाम्ना भवतु ते वक्रतुण्डाय ते नमः। उत्कीलय महामन्त्रान् जपे स्तोत्रपाठतः। सर्वसिद्धिप्रदा मन्त्रा भवन्तु तत्प्रसादतः। गणेशान् नमस्तुभ्यं हेरम्बायै कदन्तिने। स्वानन्दवासिने तुभ्यं
ब्रह्मणस्पतये नमः। गणेश किलकमिदं कथितं ते प्रजापते शिवप्रोक्तं तु मन्त्राणामुत्कीलनकरं परं यः पठिष्यति भावेन जप्त्वा ते मन्त्रमुत्तमं स सर्वसिद्धिमाप्नोति नानामन्त्रसमुद्भवान्। एनं त्यक्त्वा गणेशस्य मन्त्रं जपति नित्यदा स सर्वफलहीनश्च जायते नात्र संशयः। सर्वसिद्धिकरं प्रोक्तं कीलकं परमाद्भुतं पुराणेन स्वयं शम्भुर्मन्त्रजा सिद्धिमाफलत्। विष्णुर्ब्रह्मादयो देवा मुनयो योगिनः परे अनेन मन्त्रसिद्धिं ते लेभिरे च प्रजापते। एलः कीलकमादन्वे कृत्वा मन्त्रपरायणः गतः स्वानन्दपुर्यास भक्तराजो बभूवः। शस्त्रिको जडदेहेन ब्रह्माण्डमवलोक्य तु गणेशदर्शनेनैव ज्योतिरूप बभूवः। दक्ष उवाच एलो जडशरीरस्थ कथितं देवादिकैर्युतं ब्रह्माण्ड सददर्शैव तन्मे वद कुतूहलम्। पुण्यराशिः स्वयं साक्षात् नरकादीन् महामते अपश्यंश्च कथं सोऽपि पापि दर्शनयोग्यकान्। मुग्धल उवाच विमानस्थः स्वयं राजा कृपया तान् ददर्शः। गणेशानां जडस्थश्च शिवविष्णुमुखान् प्रभो स्वानन्दगे विमाने ये संस्थितास्थे शुभाशुभे योगरूपतया सर्वे दक्ष पश्यन्ति चाञ्जसा। एतते कथितं सर्वमैलस्य चरितं शुभं यस्तृणोति सर्वैर्मर्त्यः भुक्तिं मुक्तिं लभेत् ध्रुवम्। गणेशकीलकं ब्रह्मन् वद सर्वार्थदायकं मन्त्रादिना विशेषेण सिद्धिदं पूर्णभावतः। मुग्धलुवाच किलकेन विहीनाश्च मन्त्रानेव सुखप्रदः आदौ किलकमेवं वै पठित्वा जपमाचरेत् तदा वीर्ययुता मन्त्रा नानासिद्धिप्रदायकाः भवन्ति नात्र सन्देहः कथयामि यथा श्रुतम्। समादिष्टं चाङ्गिरसा मह्यं गुह्यतमं परं सिद्धिदं वै गणेशस्य कीलकं शृणुमानद। अस्य श्रीगणेशकीलकस्य शिवऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीगणपतिर्देवता। ॐ गं योगाय स्वाहा ॐ गं बीजं विद्याशक्तिगणप्रीत्यर्थे जपे विनियोगः। छन्दरिष्यान्तिनास्यांश्च कुर्यादादौ तथा परान् एकाक्षरस्यैव दश्च षड्घ्नाचारेत सुधी तथोऽध्यायेत् गणेशानं ज्योतिरूपधरं परं मनोवाणीविहीनं च चतुर्भुजविराजितं शुण्डादण्डमुखं पूर्णं द्रष्टुं नैव प्रशक्यते। विद्यासमायुक्तं विभूतिर्भुपासितम् एवं ध्यात्वा गणेशानं मानसे पूजयेत् पृथक् पञ्चोपचारकैर्दक्ष तथो जपं समाचरेत्। 21वारं तु जपं कुर्यात् प्रजापते तथो श्रोतं समुच्चार्य पाश्चात् सर्वसमाचरेत्। रूपं बलं श्रियं देहि यशो वीर्यं गजानन मेधां प्रज्ञा तथा कीर्ति विघ्नराज नमोऽस्तुते। यथा देवादयः सर्वे कुण्ठिता दैत्यपैः कृता तथा त्वं तन्निहत्य स्म करोषि वीर्यसंयुतान्। तथा मन्त्रा गणेशान् कुण्ठिताश्च दुरात्मभिः शापैश्च तान् सवीर्यांस्ते कुरुष्व त्वं नमो नमः।
शक्तयः कुण्ठिता सर्वा स्मरेण त्वया प्रभो ज्ञानयुक्ता सवीर्याश्च कृता विघ्नेश ते नमः चराचरं जगत्सर्व सत्ताहीनं यदा भवेत् त्वया सत्तायुधं रुण्डे स्मरणेन कृतं च ते तत्त्वानि वीर्यहीनानि यदा जातानि विघ्नप स्मृत्या ते वीर्ययुक्तानि पुनर्जातानि ते नमः ब्रह्माणि योगहीनानि जातानि स्मरणेन ते यदा पुनर्गणेशान् योगयुक्तानि ते नमः इत्यादिविदिदं सर्वं स्मरणेन च ते प्रभो शक्तायुक्तं बभूवैव विघ्नेशाय नमो नमः तथा मन्त्रा गणेशान् वीर्यहीना बभूविरे स्मरणेन पुनर्दृढे वीर्ययुक्तांस्कुरुष्व ते सर्वं शक्तसमायुक्तं मन्त्रपूजादिकं प्रभो मम नाम्ना भवतु ते वक्रतुण्डाय ते नमः उत्कीलय महामन्त्रान् जपे स्तोत्रपाठतः सर्वसिद्धिप्रदा मन्त्रा भवन्तु तत्प्रसादतः गणेशान् नमस्तुभ्यं हेरम्बायैकदन्तिने स्वानन्दवासिने तुभ्यं ब्रह्मणस्पतये नमः गणेश किलकमिदं कथितं ते प्रजापते शिवप्रोक्तं तु मन्त्राणामुत्कीलनकरं परं यः पठिष्यति भावेन जप्त्वा ते मन्त्रमुत्तमं स सर्वसिद्धिमाप्नोति नानामन्त्रसमुद्भवान् एनं त्यक्त्वा गणेशस्य मन्त्रं जपति नित्यदा स सर्वफलहीनश्च जायते नात्र संशयः सर्वसिद्धिकरं प्रोक्तं कीलकं परमाद्भुतं पुराणेन स्वयं शम्भुर्मन्त्रजा सिद्धिमाफलत् विष्णुर्ब्रह्मादयो देवा मुनयो योगिनः परे अनेन मन्त्रसिद्धिं ते लेभिरे च प्रजापते एलः कीलकमादन्वे कृत्वा मन्त्रपरायणः गतः स्वानन्दपुर्यास भक्तराजो बभूवः शस्त्रिको जडदेहेन ब्रह्माण्डमवलोक्यतु गणेशदर्शनेनैव ज्योतिरूप बभूवः दक्ष उवाच एलो जडशरीरस्थ कथितं देवादिकैर्युतं ब्रह्माण्ड सददर्शैव तन्मे वद कुलूहलम् पुण्यराशिः स्वयं साक्षात् नरकादीन महामते अपश्यंश्च कथं सोऽपि पापि दर्शनयोग्यकान् मुग्धल उवाच विमानस्थः स्वयं राजा कृपया तान् ददर्शः गणेशानां जलस्थश्च शिवविष्णुमुखान् प्रभो स्वानन्दगे विमाने ये संस्थितास्थे शुभाशुभे योगरूपतया सर्वे दक्ष पश्यन्ति चाञ्जसा एतते कथितं सर्वमैलस्य चरितं शुभं यस्तृणोति सर्वैर्मर्त्यः भुक्तिं मुक्तिं लभेत् ध्रुवम् गणेशकिलकं ब्रह्मन् वद सर्वार्थदायकं मन्त्रादिना विशेषेण सिद्धिदं पूर्णभावतः मुग्धलुवाच किलकेन विहीनाश्च मन्त्रानेव सुखप्रदः आदौ किलकमेवं वै पठित्वा जपमाचरेत् तथा वीर्ययुता मन्त्रा नानासिद्धिप्रदायकाः भवन्ति नात्र सन्देहः कथयामि यथा श्रुतं समादिष्टं चाङ्गिरसा मह्यं गुह्यतमं परं सिद्धिदं वै गणेशस्य किलकं शृणुमानद अस्य श्रीगणेशकिलकस्य शिवऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीगणपतिर्देवता ॐ गं योगाय स्वाहा ॐ गं बीजं
विद्या विद्याशक्तिगणप्रीत्यर्थे जपे विनियोगः छन्दरिष्यान्तिनास्यांश्च कुर्यादादौ तथा परान् एकाक्षरस्यैव दश्च षड्घ्नाचारेत सुधी तथोऽध्यायेत् गणेशानं ज्योतिरूपधरं परं मनोवाणीविहीनं च चतुर्भुज विराजितं शुण्डादण्डमुखं पूर्णं द्रष्टुं नैव प्रशक्यते विद्या विद्यासमायुक्तं विभूतिर्भुपासितम् एवं ध्यात्वा गणेशानं मानसे पूजयेत् पृथक् पंचोपचारकैर्दच्छ तथो जपं समाचरे एकविंशतिवारं तु जपं कुर्यात् प्रजापते तथो श्रोतं समुच्चार्य पाश्चात् सर्वसमाचरेत् रूपं बलं श्रियं देहि यशो वीर्यं गजानन मेधां प्रज्ञा तथा कीर्ति विघ्नराज नमोस्तुते यथा देवादयः सर्वे कुण्ठिता दैत्यपैः कृता तथा त्वं तन्निहत्य स्म करोषि वीर्यसंयुतान् तथा मन्त्रा गणेशान् कुण्ठिताश्च दुरात्मभिः शापैश्च तान् सवीर्यांस्ते कुरुष्व त्वं नमो नमः शक्तयः कुण्ठिता सर्वा स्मरेण त्वया प्रभो ज्ञानयुक्ता सवीर्याश्च कृता विघ्नेश ते नमः चराचरं जगत्सर्व सत्ताहीनं यदा भवेत् त्वया सत्तायुधं ढुण्डे स्मरणेन कृतं च ते तत्त्वानि वीर्यहीनानि यदा जातानि विघ्नप स्मृत्या ते वीर्ययुक्तानि पुनर्जातानि ते नमः ब्रह्माणि योगहीनानि जातानि स्मरणेन ते यदा पुनर्गणेशान् योगयुक्तानि ते नमः इत्यादिविदिदं सर्वं स्मरणेन च ते प्रभो शक्तायुक्तं बभूवैव विघ्नेशाय नमो नमः तथा मन्त्रा गणेशान् वीर्यहीना बभूविरे स्मरणेन पुनर्ढुण्डे वीर्ययुक्तांस्कुरुष्व ते सर्वं शक्तसमायुक्तं मन्त्रपूजादिकं प्रभो मम नाम्ना भवतु ते वक्रतुण्डाय ते नमः उत्कीलय महामन्त्रान् जपे स्तोत्रपाठतः सर्वसिद्धिप्रदा मन्त्रा भवन्तु तत्प्रसादतः गणेशान नमस्तुभ्यं हेरम्बायैकदन्तिने स्वानन्दवासिने तुभ्यं ब्रह्मणस्पतये नमः गणेश किलकमिदं कथितं ते प्रजापते शिवप्रोक्तं तु मन्त्राणामुत्कीलनकरं परं यः पठिष्यति भावेन जप्त्वा ते मन्त्रमुत्तमं स सर्वसिद्धिमाप्नोति नानामन्त्रसमुद्भवान् एनं त्यक्त्वा गणेशस्य मन्त्रं जपति नित्यदा स सर्वफलहीनश्च जायते नात्र संशयः सर्वसिद्धिकरं प्रोक्तं कीलकं परमाद्भुतं पुराणेन स्वयं शम्भुर्मन्त्रजा सिद्धिमाफलत् विष्णुर्ब्रह्मादयो देवा मुनयो योगिनः परे अनेन मन्त्रसिद्धिं ते लेभिरे च प्रजापते एलः कीलकमादन्वे कृत्वा मन्त्रपरायणः गतः स्वानन्दपुर्यास भक्तराजो बभूवः शस्त्रिको जडदेहेन ब्रह्माण्डमवलोक्यतु गणेशदर्शनेनैव ज्योतिरूप बभूवः दक्ष उवाच एलो जडशरीरस्थ कथितं देवादिकैर्युतं ब्रह्माण्ड सददर्शैव तन्मे वद कुलूहलम् पुण्यराशिः स्वयं साक्षात् नरकादीन महामते अपश्यंश्च कथं सोऽपि पापि दर्शनयोग्यकान् मुग्धल उवाच विमानस्थ स्वयं राजा कृपया तान् ददर्शः गणेशानां जडस्थश्च शिवविष्णुमुखान् प्रभो
स्वानन्दगे विमाने ये संस्थितास्थे शुभाशुभे योगरूपतया सर्वे दक्ष पश्यन्ति चाञ्जसा एतते कथितं सर्वमैलस्य चरितं शुभं यस्तृणोति सर्वैर्मर्त्यः भुक्तिं मुक्तिं लभेत् ध्रुवम् गणेशकिलकं ब्रह्मन् वद सर्वार्थदायकं मन्त्रादिना विशेषेण सिद्धिदं पूर्णभावतः मुग्धलुवाच किलकेन विहीनाश्च मन्त्रानेव सुखप्रदः आदौ किलकमेवं वै पठित्वा जपमाचरेत् तथा वीर्ययुता मन्त्रा नानासिद्धिप्रदायकाः भवन्ति नात्र सन्देहः कथयामि यथा श्रुतम् समादिष्टं चाङ्गिरसा मह्यं गुह्यतमं परं सिद्धिदं वै गणेशस्य किलकं शृणुमानद अस्य श्रीगणेशकिलकस्य शिवऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीगणपतिर्देवता ॐ गं योगाय स्वाहा ॐ गं बीजं विद्या विद्याशक्तिगणप्रीत्यर्थे जपे विनियोगः छन्दरिष्यान्तिनास्यांश्च कुर्यादादौ तथा परान् एकाक्षरस्यैव दश्च षड्घ्नाचारेत् सुधी तथोऽध्यायेत् गणेशानं ज्योतिरूपधरं परं मनोवाणीविहीनं च चतुर्भुजविराजितं शुण्डादण्डमुखं पूर्णं द्रष्टुं नैव प्रशक्यते विद्यासमायुक्तं विभूतिर्भुपासितम् एवं ध्यात्वा गणेशानं मानसे पूजयेत् पृथक् पञ्चोपचारकैर्दच्छ तथो जपं समाचरे एकविंशतिवारं तु जपं कुर्यात् प्रजापते तथो श्रोतं समुच्चार्य पाश्चात् सर्वसमाचरेत् रूपं बलं श्रियं देहि यशो वीर्यं गजानन मेधां प्रज्ञा तथा कीर्ति विघ्नराज नमोऽस्तु ते यथा देवादयः सर्वे कुण्ठिता दैत्यपैः कृता तथा त्वं तन्निहत्य स्म करोषि वीर्यसंयुतान् तथा मन्त्रा गणेशान् कुण्ठिताश्च दुरात्मभिः शापैश्च तांस वीर्यांस्ते कुरुष्व त्वं नमो नमः शक्तयः कुण्ठिता सर्वा स्मरेण त्वया प्रभो ज्ञानयुक्ता सवीर्याश्च कृता विघ्नेश ते नमः चराचरं जगत्सर्व सत्ताहीनं यदा भवेत् त्वया सत्तायुधं रुण्डे स्मरणेन कृतं च ते तत्त्वानि वीर्यहीनानि यदा जातानि विघ्नप स्मृत्या ते वीर्ययुक्तानि पुनर्जातानि ते नमः ब्रह्माणि योगहीनानि जातानि स्मरणेन ते यदा पुनर्गणेशान् योगयुक्तानि ते नमः इत्यादिविदिदं सर्वं स्मरणेन च ते प्रभो शक्तायुक्तं बभूवैव विघ्नेशाय नमो नमः तथा मन्त्रा गणेशान् वीर्यहीना बभूविरे स्मरणेन पुनर्दृढे वीर्ययुक्तांस्कुरुष्व ते सर्वं शक्तसमायुक्तं मन्त्रपूजादिकं प्रभो मम नाम्ना भवतु ते वक्रतुण्डाय ते नमः उत्कीलय महामन्त्रान् जपे स्तोत्रपाठतः सर्वसिद्धिप्रदा मन्त्रा भवन्तु तत्प्रसादतः गणेशान् नमस्तुभ्यं हेरम्बायैकदन्तिने स्वानन्दवासिने तुभ्यं ब्रह्मणस्पतये नमः गणेशकिलकमिदं कथितं ते प्रजापते शिवप्रोक्तं तु मन्त्राणामुत्कीलनकरं परं यः पठिष्यति भावेन जप्त्वा ते मन्त्रमुत्तमं स सर्वसिद्धिमाप्नोति नानामन्त्रसमुद्भवान्
एनं त्यक्त्वा गणेशस्य मन्त्रं जपति नित्यदा स सर्वफलहीनश्च जायते नात्र संशयः सर्वसिद्धिकरं प्रोक्तं कीलकं परमाद्भुतं पुराणेन स्वयं शम्भुर्मन्त्रजा सिद्धिमाफलत् विष्णुर्ब्रह्मादयो देवा मुनयो योगिनः परे अनेन मन्त्रसिद्धिं ते लेभिरे च प्रजापते एलः कीलकमादन्वे कृत्वा मन्त्रपरायणः गतः स्वानन्दपुर्यास भक्तराजो बभूवः शस्त्रिको जडदेहेन ब्रह्माण्डमवलोक्य तु गणेशदर्शनेनैव ज्योतिरूप बभूवः। दक्ष उवाच एलो जडशरीरस्थ कथितं देवादिकैर्युतं ब्रह्माण्ड सददर्शैव तन्मे वद कुतूहलम् पुण्यराशिः स्वयं साक्षात् नरकादीन् महामते अपश्यंस कथं सोऽपि पापि दर्शनयोग्यकान् मुग्धल उवाच विमानस्थः स्वयं राजा कृपया तान् ददर्शः गणेशानां जडस्थश्च शिवविष्णुमुखान् प्रभो स्वानन्दगे विमाने ये संस्थितास्थे शुभाशुभे योगरूपतया सर्वे दक्ष पश्यन्ति चाञ्जसा एतते कथितं सर्वमैलस्य चरितं शुभं यस्तृणोति सर्वैर्मर्त्यः भुक्तिं मुक्तिं लभेत् ध्रुवम्। इति श्री गणेशकीलकस्तोत्रं सम्पूर्णम्।